नेपाली कांग्रेसं प्रतिनिधि सभा विघटन विरुद्ध शुक्रबार तःजिक ब्वज्या व सभा यात। प्रधानमन्त्री केपी ओलीं पुस 5 गते प्रतिनिधि सभा विघटन याये धुंकाः कांग्रेस आन्दोलनय् क्वहां वःगु खः। शुक्रबार याःगु ब्वज्यालिसें सभाय् पुलांम्ह महामन्त्री कृष्णप्रसाद सिटौला, नेतापिं गगन थापा, पुष्पा भुसाल, प्रदीप पौडेल, उमाकान्त चौधरी, शिव हुमागाईं, भीमसेन दास प्रधान, सबुज कृष्ण बानिया लिसेंयापिन्सं न्ववानादीगु खः। प्रधानमन्त्री ओलीं असंवैधानिक लिसें अलोकतान्त्रिक कथं प्रतिनिधि सभा विघटन याःगुलिं उगु पलाः भिंकेमाःगु कांग्रेस नेतातय्सं धाःगु दु।